चली छन भर के 5 साल हो जाई बेकार ए चाचा चुनी जा मुखिया ईमानदार ए चाचा कोई लड़के बोली जब बोले लागी बगुला हो चिन्हली हो रंग बदलल सियार ए चाचा चुनी जा मुखिया ईमानदार ए चाचा। मुर्गा या दारू है जौन प्यार रूपी ग्रहण करतानी जा होत फजीरी एक छटा गरम पानी एक खिली खैनी और तर जतनी कि मैं प्यार लब दे बहरी बिगा जाई आरो सब के बुझाइबो ना करी ओकरा बाद 5 साल उह ना गजन करी कि गैस मारल मुश्किल हो जाई तने ना बाइक रैली करत रहलनु मैं जिंदाबाद कइल भुला जइबलो 5 साल ऐसन ना रैला निकाली कि अपने तो घूमी स्कॉर्पियो में तारा लोग अपना द्वार पे पैदल चक्कर कटवाई हां आ जइबा लोग दुआरी पर कि मुखिया जी दुआरी पर पानी लागल बा नली के गली बनवावे के बाद ऐसा ना दौड़ाई कि होठ पर फेफरी पड़ जाई आजा अभी आवता मुखिया बा आ गोड़ धरता त निमन लागता नु त जीत जाएदा नेहुरा कैसन मारी लात की पंचायत के भरी फेका जी बन बाहर बिगा जी हां त यही से चुनी जा मुखिया ईमानदार ए चाचा मुर्गा दारू के पीछे निकल जाए के जय हिंद।